स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय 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 दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री, श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय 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 दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामीसमर्थाय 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 दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी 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 समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्रहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ॐ श्री समर्थाय दारिद्रहारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय दारिद्र्यहारकाय धनसमृद्धिप्रदायकाय नमः ी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री दत्त गुरु महाराज की जय बिहू नको मी तुझ्या पाठीशी आहे श्री स्वामी समर्थ अशक्य ही शक्य करतील स्वामी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा जास्तीत जास्त स्वामीन भक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्या धन्यवाद